जुल्म की रात से खत्म होना ही होना है। بسم الله الرحمن الرحيم. अल्लाह के नाम से शुरू जो बड़ा मेहरबान अर रहम करणिया सै। थम देख रहे सो हरियाणवी टीवी पाकिस्तान। जी हाँ बहनों और भाइयों, थम परेशान हो गए हो, शोर किसा माच रहा सै। आज हाई कोर्ट ने नैब के खिलाफ मरियम नवाज और नवाज शरीफ के हक में फैसला दे दिया। इस वास्ते नून लीग के हमायती मिठाइयाँ बांट रहे सैं और मरियम नवाज का स्वागतम स्वागतम कर रहे सैं। देख लो याड़ियो, पाछले 7 साल से नवाज शरीफ और मरियम नवाज के खिलाफ नैब ने केस ठोक रख्या था। मरियम नवाज और नवाज शरीफ के खिलाफ नैब नाकाम होगी, हाई कोर्ट का कहना सै। सेहत कार्ड भी बंद करो मरियम नवाज। इमरान खान के धोरै सेहत कार्ड के सिवा कुछ भी कोनी, इसनै बंद कर द्यो, मरियम नवाज का कहना सै। आज के हाई कोर्ट के फैसले से न्यू लाग्या, पाकिस्तान दुनिया का एकला मुल्क सै जड़ा करतूत बदलने की बजाय कानून बदल दे सै भाई। सियासत में हिस्सा ना लेने की एक सजा यो हुआ सै कि आखिरकार थार तै कमतर लोग भी थार पर राज करण लाग जा सैं। अफलातून। जो लोग न्यू कहते कि कौन इन्हां नू मांग रहा सै, आज मेरा ख्याल से सारयां ने बेरा पाट गया होगा कि इमरान खान ने इस माफिया पीछे हुकूमत छोड़ दी, आज भी वो इनके खिलाफ खड़्या सै। महंगाई की मारी अवाम का कहना सै पटवारी हो, इतना पुराना पाकिस्तान काफी सही है, थोड़ा सा और पीछे जाने का इरादा सै। एक्सपर्ट का कहना सै, nanosecond complete, this is the worse than the fall of Dhaka, this is simply falling from the grace. कि यो फ्रांस से गिरया सै, यो ढाका से भी बुरा सै। तो भाइयों, बी हम्बल और चटपटी खबरां सुनने वास्ते जुड़े रहो हरियाणवी टीवी पाकिस्तान गेल। Good night.